जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चल अब एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। दिल्ली मा आज बीजेपी के प्रेस कॉन्फ्रेंस, जारी हो सकत हे उम्मीदवार के पहली सूची। जन्मदिन के मौका मा मायावती ह प्रेस कॉन्फ्रेंस मा बोलिन, ए दारी बीएसपी आही सत्ता मा। देश मा 24 घंटा मा कोरोना के 2,68,833 नवा केस, भारत मा ओमिक्रॉन के अब तक 6041 मामला। अरुणाचल प्रदेश के मुख्यमंत्री ऊपर 2000 करोड़ के घोटाला के लगिस आरोप। बसपा के पहली सूची जारी, 58 मा 53 सीट के प्रत्याशी के करिस ऐलान। छत्तीसगढ़ मा होम आइसोलेशन के उल्लंघन करे वाले 19 संक्रमित ऊपर होही एफआईआर। उत्तराखंड चुनाव बर भाजपा आज हर सीट बर तैयार करही तीन नाम के पैनल, बैठक मा होही मंथन। दिल्ली मा वीकेंड कर्फ्यू लागू, जगह-जगह चेकिंग, अब सोमवार सुबह मिलही राहत। मेरठ के हस्तिनापुर सीट बर कांग्रेस के बड़े दांव, मॉडल अर्चना गौतम ला मैदान में उतारिस। हरियाणा मा पिछला 24 घंटा मा 8841 कोरोना के नवा केस मिलिस, छह मरीजन के मौत। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।